सुनो, सुनो, गांव वाले मन ध्यान से सुनो। 0 से 5 साल के लइका मन ला होत बिहनिया पोलियो पिलाना हे हो। हे, अभी मैं हांका पारत पारत आत हों, तब मास्टर पारा तीन बार ले आवाज मिले हे, "बचाओ, बचाओ, बचाओ।" अरे गांव के महूं कोटवार हों, मोरो फर्ज बनथे का चीज हे, जाके मोला पता लगाना चाहिए। ए, नहीं सुनास का जी? अरे कोन रे? आय? ओकर अतका हिम्मत, कोटवार से लड़ने कहि दिस। अरे पर निकल। अच्छा, कोन? राम। अच्छा, कोटवार कका, कइसे आस? राम राम। ए बता। हाँ? मैं ह अभी हांका पारत पारत रेंगत रहेंव। अच्छा। त तुंहरे घर ले तीन बार आवाज मिले हे, "बचाओ, बचाओ, बचाओ।" का बात हे रे? ये बात ला पूछे कोटवार। हाँ। अरे हीरो ह ना, ओ गुंडा ला कुदात रहिसे, तेखर सेती ओ गुंडा ह "बचाओ, बचाओ" कहि कहत रहिसे। एह कामा चलत हे गुंडा हीरो रे? अरे टीवी में। ए बता। हाँ? अरे बेवकूफ, हमर गांव के लाइन ह 2 घंटा होगे बंद हे, त डायरेक्ट तोरे घर पोगरी कोरबा ल खोद दिस का रे? ओ, वइसन बात नोहे कोतवाल। हाँ। सुनत हस? अरे हमर घर तोर बहू हे ना, हाँ। अरे बुखार धरे, सर्दी खांसी, त गोली ला ला देतेव, ला देतेव, अइसे कहिके मोला चिल्लात रहय। ए बता। हाँ? ले देख ले महतारी हो, ओ बिचारी ला आए 2 दिन होए ना 4 दिन होए, आते साथ ओला सर्दी बुखार धर लिस। ले बता। ए रे बाबू। हाँ? कोन डॉक्टर कर इलाज करवात हस रे? अरे गाँव वाले झोला छाप कर करवाए रहे। हत रे बेवकूफ, हमर अभी छत्तीसगढ़ शासन से विष्णुदेव साय ह साय साय सरकारी अस्पताल जगह जगह खोले, त काबर खोले रे? अरे बाबू, झोला छाप डॉक्टर कर नहीं माने, सरकारी अस्पताल में लेगते, एक गोली खवातिस, फट ठीक होतिस। ते इही में रह रा बाबू, मैं गांव के सरकारी आदमी हों रे, जात हों सरकारी अस्पताल, डॉक्टर ला धर के लाहूं बेटा, मैं खुद इलाज करवाहूं। ऐसे में जल्दी जा। चल, मोला चलना चाहिए। हेलो। हेलो। ए पार निकलो। कोन अस रे? मैं। हाँ? कोठार। कोठार? हाँ, नहीं, नहीं, कोटवार। कोटवार अस? जी, जी। अइसे कले कपाट ला खोलत। नमस्ते। मैं कुछ नहीं समझती। क्या नहीं समझते रे? मैं इही नहीं समझों दाई। ए ह सोन लोर एके ठन पहिने हे। ए ह टूरी हे धन टूरा हे? ए, चल मैं तोरे बर आए हों। काय मोर बर आए हस? त ते ह कोन आस किथों? मैं हा? हाँ? मैं नर्स हूँ रे। नर्स? हाँ। मतलब एक टूरी लोग हे, माई लोगिन हे। कोई बात नहीं, हमला काम से काम, गंगाराम से का काम। चल। का काम लेके आए हस? बड़े जान गांव में केस। का केस हे रे? सर्दी बुखार के केस। सुनथस रे कोटवार? काय? ये छोटी सी बात बर मोला लेगे ला आए हस रे? एला कोन हा नर्स बनाइस हे दाई? मैं तुमन ला पूछथंव संगवारी हो, इही सर्दी बुखार ले टाइफाइड मलेरिया होथे नहीं सियान हा? इही सर्दी बुखार ले टीबी होथे धुन नहीं गा? अब अतेक बड़ बीमारी ला एह नानचुन हे किथे, ले बता। चल। चल दे। बड़ा भारी नानचुन कहने वाला। आबे वो, नानी आबे मोरी, आबे वो, नानी आबे मोरी। ए दे। अरे कोटवार, ओए। कहाँ हे मरीज रे? कहाँ हे रे? अरे अंदर में रूम में सोए हे। अंदर में हे। अरे पागल, अंदर में हे त देखाबे त जानहूं का? हाँ, चल। ए दे। हाँ, ले मैं चेक करंव। रहा, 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 रहा। का बात हे रे कोटवार? तेहा कान में दोनों ठन ल बोजत हस। हाँ? त सांस कते में ले लेबे? सुनथस रे कोटवार? हाँ? इही चेक करे के रे। चेक करे के। हाँ। ले, ले, ले। अरे कोटवार। जी, जी। सुनते रे? जी। अरे इस लड़की का ना, हाँ, हाँ। हाथ का नखून काला। जी। और जीभ काला। जी, जी। और इस लड़की का ना पैर का नखून काला। हाँ, हाँ। इस लड़की ने जहर खाकर मर गए। ए दादा, ए जहर खा के मर गे दादा। अउ हमर रोगहा साहब, नहीं, दरोगा, हमर दरोगा साहब केहे, अरे बाबू, अगर कहूँ गांव में ज्यादा इमरजेंसी घटना होगे, त थाना मत आना, घर से फोन करना केहे। अब थाना जात ले लाश सर जाही, ओकर ले तुरंत इहें फोन करंव मैं, मोबाइल। हाँ, हेलो। हेलो। हाँ, हाँ, रोगहा साहब। जी, नहीं, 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 नहीं। अबे रोगहा नहीं बे, दरोगा साहब। जी, जी, दरोगा साहब। क्या हुआ कोटवार? साहब। हाँ। मैं निकुम से बोलत हूँ, निकुम से। हाँ, बोलो, क्या हुआ? साहब, एक झन टूरी लोग मर गे साहब। अरे, अगर मर गया है तो क्या हुआ? तो जो पैदा हुआ है वो तो एक दिन मरेगा ही ना। ये साले पागल हो गए का रे? वइसा नहीं कहा साहब। तो? वो अपने अपन थोड़ी न मरे। तो क्या हुआ? ओला गोली मारिस हे। गोली मार गए? जी, जी, जी। अबे सीधा सीधा बताओ कि हुआ क्या हुआ? अरे जहर खा के मर गे ना, नाटक करत हस, दिमाग खराब हो गया। क्या जहर खा के? मर गे। मर गई ना, चलो ठीक है, मैं आता हूँ अभी। जल्दी आ रोगहा। चलो ठीक है। जी, जी। ओके, बाय बाय, टाटा, गुड नाइट। नहीं। कैसे कोटवार? जी साहब। बोलने का बिल्कुल तमीज नहीं है। हाँ। नो, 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 नो। इतना मारूंगा ना कि तुम्हारी नौकरी पूरा खा जाऊंगा बेटा, बता रहा हूँ मैं। त साहब, तुमन भात बासी नहीं खाओ? फिर वही, इतना मैं बेवकूफ लगता हूँ? जी, जी। फिर जी? नो, नो, नो। ये बताओ, जी। कहाँ पे कांड हुआ है? घर पे हुआ है। घर पे हुआ तो मुझे भी पता है, लेकिन लेके चलोगे ना? हाँ, तो चल देता ना। फिर बे बोल रहे फिर। चलो, लेके चलो पहले, सीधा चलो। सीधा चलो। आ गए साहब। आ गए? जी, जी। कहाँ है? नमस्ते साहब। लाश कहाँ? अरे नमस्कार। सुनते हैं साहब? हाँ मैडम, बोलो। इस रिपोर्ट को ना मैं पूरा कोतवाल को दे दिया है। ऐसा? हाँ। क्यों कोटवार? जी साहब। रिपोर्ट? दे दिए। अच्छा। ए निकुम के मन ला हौसे धुन नहीं है। गांव में साहब आहे, तुमन कुर्सी में बैठे हो, साहब चुपचाप खड़े, ले बता। अबे कोटवार, इधर आओ। अरे कुर्सी की व्यवस्था कर, दिमाग खराब मत कर। अभी इतना जल्दबाजी है मुझे ना, कुर्सी की जरूरत नहीं, तू इधर आ पहले। जी, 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 जी साहब। मन तसल्ली के लिए एक बार फिर चेक कर लेते हैं। हाँ। चलो चेक करो एक बार फिर। हाँ, चल, चल साहब, लिख बे। बे मत बोलना। नहीं, लिख बे कि दो साहब, लिख बे। हाँ, चलो। हाँ, हाँ, हाँ। साहब, ए, बैठ साहब, दबा के बैठ। अबे तू मेरे लिए लाया है कि तू खुद ने अपने बैठने के लिए आया है बे? आपके लिए लाया हूँ साहब। तो काहे के लिए फिर बैठ रहा है बीच में? अब मैं बैठ गया साहब। तो? क्षमा कर बे। बैठ। चल साइड में लगाओ पहले। क्या बताऊं कोटवार तेरे को, कब से नौकरी कर रहे हो? नौकरी कब से कर रहे हो? जी साहब। साला रोगहा साहब बड़ खतरनाक है रे। मारे मोर हलवा टाइट कर दी दादा। चल पहले बताओ। चल लिख साहब। चलो बताओ। साहब, ओहो, जीभ करिया है साहब। जीभ काला है। जी, जी, जी। ठीक है। साहब। हाँ। हाथ के नहीं, उंगली के नख करिया। अच्छा, नाखून काला है। जी, जी। ठीक है, ठीक है। और बताओ। अउ साहब, पेट घलक करिया है साहब। अच्छा, हाँ, हाँ। और? साहब, जीभ काला, हाथ के उंगली काला, हाँ। पूरे बदन काला, तूने कैसा कर डाला रे साला? साला बोलते हो मुझे? जी साहब। फिर जी? नो, नो, नो साहब। ये बताओ। जी साहब। इस घर में और कौन कौन रहता है? कितने लोग हैं? ए, मैं बुलात हूँ साहब। बुलाओ पहले। ए, पप्पू। हाँ, का होगे कोतवाल? हैं? अबे। का होगे? मोला ऊपर धवा होगे रे। आय? ऊपर धवा होगे। देख, अभी कवर्धा क्षेत्र में तो ये बीमारी फैलत हे। चुप रे। साहब आए हे, बलात हे। अच्छा साहब, जय राम साहब। इधर आओ। हाँ। नाम क्या है? पप्पू। और पिताजी का? संजीवन साहू। घर में कितने सदस्य हो अभी? हम चार सदस्य हैं। चार? हाँ। लेकिन तुम्हारे घर इतना बड़ा कांड हो गया है, तुम्हें पता नहीं है अभी तक से। अच्छा, कौन से कांड हो गए साहब? तुम्हारी बीवी ने जहर खा के आत्महत्या कर ली। अच्छा, वो तो बात मोला पता नहीं है साहब। अच्छा, ये बिल्कुल पता नहीं है ना? नहीं साहब। अब हो नहीं गया दादा। अब ये बताओ, और कौन है घर में? तुम्हारे पिताजी कहाँ हैं? मोर पिताजी हा गंगा तीरथ यात्रा करने गए। और माता जी? वही घर में। असला ठंडा करे बर गंगा तीरथ न रे। अबे किसका बे? मरे देखा। अबे अभी इसका तो पूरा काम ही नहीं हुआ है, उसके बाद इसका यश लेके चला जाएगा। अपने मम्मी को बुलाओ पहले। हाँ सर। हे, हे, कहाँ है रे तोर मम्मी रे? वो घर डहरे बोला। हे। इसको रहने दो कोटवार, तुम बुला के लाओ पहले उसको। मैं जात हूँ ना। जाओ, मैं जाओ। जात हूँ। ए, भौजी वो। का बाबू, का ए? ए, भौजी। का? भारी प्रमोशन होगे तो। अई का के प्रमोशन होएगा? उही वो। हाँ। मितानिन दीदी बने ते। अई मितानिन दीदी होते खर प्रमोशन होगे? हाँ। मोर खाता में पैसा है का बाबू? ए बता। हाँ? ते हा कुरिया म का करत रहे से के झन? सोए रहे हो। अउ तुहर घर के कहाँ गे हे? गंगा तीरथ गे हवय। त वो ह गंगा तीरथ गे हे, ते एक झन काबर सुते हे त? हई त घाम, अभी गर्मी के दिन म रब रब नींद पड़थे बाबू ही ना। ऐसे? त? खाता म पैसा नहीं आए। हाँ, हाँ। दरोगा साहब तुहर घर आए। हाँ। तोला खुद इनाम अपन हाथ में दी। अई दरोगा हमर तीर पैसा धर के आए? आए हे। अई कहाँ हे? ए दे। अई नमस्ते साहब। नमस्कार, नमस्कार। यही है तुम्हारे माता जी? हाँ साहब। है ना? ये बताओ, का? तुम्हारे घर में इतना बड़ा कांड हो गया, तुम्हारे बहू का मृत्यु हो चुका है, है ना, जहर खा के, उसके बाद तुम लोगों को कोई पता ही नहीं है, घर में है और अई कौन जहर खा डरिस का? अच्छा, कोटवार। ले देखो संगवारी हो, हमर पूरा निकुम के बस्ती के मन सब झन एक एक करके जान डरिस। अउ ई मन ला पता नहीं है, ले बता। देखो पप्पू, कौन जहर खा डरिस? कौन जहर खा डरिस? अभी जहर ना कौन खाया है, ये तो पता है, लेकिन कौन खिलाया अभी पता नहीं। लेकिन हम लोग सब लोग ना, हाँ? सब चीज हम लोग उगलवा सकते हैं। सीधी सीधी बता दो, प्यार से हम लोग पूछ रहे हैं ना कि गलती की हो तो गलती स्वीकार कर लो, नहीं तो फिर इतना मार पड़ेगा ना कि सब चीज बताना पड़ेगा। एखर बारे में नहीं जानों साहब मैं। देख रे बेटा, मैं तोर बाप हों रे। अरे ते कैसे कथे? अरे रिश्ते गांव बस्ती कका बाप हो तो बाप है। हाँ, तो वैसने नहीं का? साहब ला नहीं बतात हस त झन बता। हाँ। मोला बता, साहब ला 2-4 हजार रुपया देहूं, केस ला लूज कर दूं। तो मैं जानों से नहीं, काला बताओं? नहीं जाना। हाँ, हाँ। देख बेटा, बाद में कहूं कका के ओधेस, ततके बेर मैं नहीं जानूं। कोटवार, इधर आओ। जी साहब। देखो, हाँ? हम लोगों का ना रोज मुजरिमों का ना पाला पड़ता है, हम लोग ना आंख देख के पहचान लेते हैं। सही सही बताओ, नहीं तुम लोग उसको जहर दे के मारे हो? नहीं साहब, एखर बारे में बिल्कुल ना। वो टूरी मर गे, मर गे। मर गे, बने खा पी के सोइस हे। सही बताओ। मोर लइका ल काबर इतना झूठ। बेटा, हम लोग आंख देख के ना पहचान, साइड हटो। साहब, मत मारी, मार मोर बेटा, मत। अगर हमको ये पता होता ना तो लेडी कांस्टेबल लेके आते अभी। अगर कहूँ मोला ये बात के पता रहितिस साहब, त मैं लेडी पुलिस धर के इहें आतेंव। चल बे, लेडी नहीं, लेडीज। इधर आ रे पप्पू, सही सही बताओ। नहीं जानों साहब। मार साहब। मैं दे हंव अपन बहू ल जहर का। कैसा कोटवार? मोर लइका ल मत मारो दई, मैं दे हंव जहर, गऊ मैं दे हंव। देखा कोटवार, पुलिस के मार से ना अच्छे अच्छे गूंगा लोग भी बोलना पड़ता है। उगल दिया ना? मोर लइका काहे नहीं करे? मैं खुद गूंगा हो गया दादा। आय, अतका बल्ला देख, शिक्षित घर के नारी हे दादा। एखर घर वाले रिटायर मास्टर हे, तेखर बाई जहर दे दिस। कोटवार। जी साहब, मोर लाठी कहाँ? दोनों को पकड़ो पहले, पकड़ो पहले। साले हो। वहां रखो। इही मन उले रहा। और ये बताओ कोटवार, और इस लड़की का और कोई है? है ना साहब। इसका माँ बाप? ए बे, मेरा। हाँ, कोटवार काका। ये लड़की कोई है रे? हवे साहब। कौन है रे? मलहरन साहू। मनहरन साहू। कहाँ रहता है वो? बामी। एक काम करो कोटवार, फट से तुम जाके ना बुला के लाओ उसको पहले। जी, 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 जी। जल्दी जाओ, पहले इन लोगों को पहले बांधो पहले, है ना? दादा, कहाँ जाऊँ? कहाँ जाऊँ? पहले बांधो पहले। कहाँ जाऊँ? फट ले बता। बामी जाना है। चल ठीक है, जल्दी जाओ फिर। मर नहीं गया दादा। तुम लोग यहीं रहो ना, साइड में। हफ्ता लिखवाए बर जाबे, त अरे कोटवार फुलवारी में पानी डालो। अब मोर गांव में हे त कोटवार बामी जाव का, का करबे? नौकरी खातिर बामी जाहूं। सना ना ना रे सटाक दम। ए दे मैं आ गेंव। ए रस्ता ह तीन ठन फूटे हे दादा। एक ठन सीधा गे हे, एक ठन इती गे हे, एक ठन इती गे हे। अब मैं जानव नहीं कते रस्ता बामी गे हे तेला। कोन ला पूछंव? हाँ, हाँ, ए सियान आवत तेला पूछूं। ए भैया, आता, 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 आता। हाँ, का बात हे भैया? राम राम। राम राम भैया, राम राम। ए बता। हाँ। बामी कते रस्ता गे हे तेला मोला बता। बामी के रस्ता? हाँ। इही सीधा गे हे भैया, बामी के रस्ता। इही सोज वाले हे? हाँ। हाँ, ले ठीक हे त। अच्छा, अउ जात काखर घर हस? अरे, मैं निकुम के कोटवार हूँ। अच्छा। त निकुम ले आवत हूँ। नहीं त बामी जात हस त काखर घर जात हस, का? मनहरन घर गा। मनहरन घर? त मनहरन घर जावत हूँ। ओ का होइस सुन। हाँ। मनहरन के टूरी ह निकुम में गे हे। हाँ। त ओकर टूरी न जहर खा के मर गे। हाय! ले देखा संगवारी हो। आज का कर डरे बेटी? तुहरे सन सियानन किथे, दुखद के खबर ला स्पष्ट रूप से घर वाले नहीं बताना चाहिए किथे। आज मैं अनजाने में बता परेंव संगवारी हो, मोला का पता रहिस कि इही ओकर बाप कहिके। कोई बात नहीं, कैसो भी करके सियान ला मैं मना के लेगंव। ए भैया, का कर डरे बेटी? उठ जा भैया, उठ, उठ, उठ। सुनत नहीं। हाँ, सब झन पूरा सरकारी कर्मचारी नौकरी वाले मन वो घर में सकला हे। तैं हा चल, तोला मुखा दर्शन करे बर बलावत हे भैया। हाँ भैया, चल। ले चल, चल। ए साहब। हाँ कोटवार। ए दा आगे साहब। आगे। जी साहब। नमस्कार। तुम्हारे नाम मनहरन है? हाँ, मैं ही हूँ दादा। मनहरन? हाँ। तुम्हारे बेटी को तो तुम्हारे दामाद और तुम्हारे समधन मिलके दोनों जहर देके मार दिए हैं। हाँ, बतात हे कोतवाल तो दादा। हाँ। हाँ दादा। हाँ। एक बात है। हाँ। एक बार देख लो, उसके बाद ना पोस्टमार्टम के लिए लाश को लेके जाना पड़ेगा अभी। देख तो साहब, आज मोर बेटी हा एक गरीबिन दुखिया हे, आज पोस्टमार्टम ले बगैर गति नहीं बन सके दादा। अर्जी करत हों तोर, पोस्टमार्टम झन लेगते दादा। कोटवार। जी साहब। अगर गांव में अगर पंचनामा दे देंगे अगर कि पोस्टमार्टम नहीं होना चाहिए इसे करके, तो हम लोग नहीं ले जाएंगे। पूरा गांव के वाले मन दस्तखत दे देव नी गा। ओ, पूरा दस्तखत दे दिन साहब। चल ठीक है, इनको ना एक बार दे दो, दर्शन करा दो, उसके बाद इनको फिर लेके चलो फिर। कैसे करेंगे साहब, जल्दी बताओ। लाश को सबसे पहले बता रहा हूँ मनहरन, इनको ना मट्टी में दफनाना नहीं है और इसको ना चिता में जलाना है। हाँ दादा। ठीक है ना? ले ठीक है। चलो ठीक है। मैं गांव वाले मन ला बतावत हूँ। हाँ चल ठीक है। ले देखो संगवारी हो, हमर साहब के कहना है कि लाश ला मिट्टी में गड़ाना नहीं है, लाश ला लकड़ी ला चिता बना के आग से जलाना है कहत हे। त मोर तुहर मन से 10 अंगरी के हाथ जोड़ के प्रार्थना है, ए मनहरन बिचारा ह पर गांव ला आए, तेन का चीज ला कर पाही? त तुमन ला इही मनहरन ला साथ देना है अउ एकर भरपूर लकड़ी छेना लानना ले जाना करहू, तब तो बिचारा अपन बेटी गति कर पाही। एकर बर तुहर से मोर बार बार विनती है। बोल दुर्गा मैया की। चल बेटा, चल। हाय लक्ष्मी, बेटी आज तोर मैं याद करके जियत रहेंव बेटी। मोर लक्ष्मी बेटी वो, बाबू के सुरता ला भुला गे, आज ले बिरान हो गे वो। मोर लक्ष्मी बेटी, आज छोड़ के चल रे बेटी। आज कोन ला मैं बेटी के बच्ची उड़ बचाऊं बेटी। हे दादी, आज तोला मैं अपन महतारी समझत रहेंव बेटी। हाय बेटी, आज मैं कोन ला आज बेटी कहूँ बेटी? भैया। हाँ, काय भैया? काबर रोथस भैया? का करूँ भैया, मोर बाबा अभागा के एक झन बेटी तेनो ये दुनिया छोड़ के चल दी ददा। कस भैया, हाँ। अइसने रोत रहिबे, त ये लाश ह त इसने म छर जाही गा। तो का कर सकूं भैया, मोर मेर कोई चीज के औकात नहीं है, मैं रोहूं नहीं त का करूं दादा। अब मोरो कर तो ज्यादा कर नहीं है भैया, लेकिन अतका एकर गति बनाए बर ना, एद में पैसा रखे हों, ओकरे पुरता है दे। ले का होई ये ले दादा? पैसा ल धर। हाँ दादा। ले ओकर गति ल बनाओ। हाँ। ले उठ। देख तो दाई दहो, आज मोर बेटी बर एक ठन कफन बर ले बर मोर पास में कपड़ा बर पैसा नहीं है दाई हो। आज मोर बेटी ऐसे का कमा रहिते, आज दुनिया में आके ऐसे दुख ला पाइस, आज संसार को छोड़ चल चली बेटी। देख हाँ बेटी। आज मैं गंगा सागर गे रहे हों, उहाँ ले वापस लहुट के आत हों। आज मोला 15 दिन हो गे। जा मोर घर म बेटी मोर लक्ष्मी देखत होही, जाओ। अरे, हाय बेटी। मोर घर म बड़ा खुशी खुशी देखत रहे, बाकी आज कइसन रोवई के आवाज आथे। अरे वाह समधी, मोर घर म कइसे रोथस समधी? का तोला दुख होगे कुछ? समधी उठ। मैं कइसे रोहूं समधी? समधी का बात है बता। ए, आज मैं तोला धरा रहे हों, मैं आज मोर बेटी नो है समधी, ए ह तोर बेटी है कह रहे हों समधी। आज मोर बेटी ला तुमन जहर दे के मार डरे समधी। समधी, ए बात ला मैं नहीं जानों समधी, मैं तो बड़ा खुशी के साथ में तीरथ धाम गे रहे हों, पर कोन मारिस, का होइस समधी? एला तोर बेटा अउ महतारी मिल के दुनों झन मार डरिन, बतावत हे दादा। अच्छा, कहाँ है? अच्छा, वाह, देख तो बेटी, आज मैं तीरथ धाम जात हों केहों, तो साड़ी मंगा रहे बेटी, आज साड़ी का मंगाए तोर लिए कफन है बेटी। ए साहब। चल बेटी। कोटवार। हेलो, हेलो। तुमन कहाँ लेगत हो साहब? एला कोदो पैरा खवाए लेगत हन। कोन हो जी? साहब, मैं ए गांव के मास्टर, रिटायर मास्टर हूँ। ये मोर यहाँ के बाई है साहब। अच्छा, तुम्हारी पत्नी और तुम्हारे बच्चा ही है? हाँ, मोर बेटा है, वो मोर बाई है साहब। इन दोनों को ना जेल के हवा खाने ले जा रहे हैं। से। हाँ। एकर बात ला सुने साहब, बाकी 2 मिनट छोड़ देते हो साहब। ठीक है कोटवार, 2 मिनट बात करने दो। मुजरिम का कोई ठिकाना ठीक है, जाओ बात कर लो पहले। ए, तोर दिन पुर गे भौजी। ले जा, ले जा। मास्टरिन, देख तो मास्टरिन, आज मोर घर में कतेक बढ़िया मैं अपन छाती फुला के बात करत रहेंव। आज मैं गांव के मास्टर हूँ। आज मोला अभी 50-60 हजार रुपया तनख्वाह मोला मिलत हे। मोर घर में संपत्ति के कोई बात कमी नहीं है। आज गरीब घर के बेटी ला अपन बहू बना के लाए, तेला जहर दे के मार दे। वाह रे हत्यारिन, तोर जैसे नारी अगर कोई दुनिया में होए ना तो संसार पलट जाए। अरे तोरे जैसे नारी जोन कहात लगे इंदिरा गांधी, उहू नारी है जोन हमर देश ला प्रधानमंत्री बन के पूरा देश ला चलाइस। आज ते हत्यारिन गांव ल कोन किहिस, घर ला नहीं चलाएस। वाह रे हत्यारिन, तोर जैसे नारी चुल्लू भर पानी में डूब के मर जाना रहिथे। मारन दे, मारन दे साले ला। सुनो, सुनो, नहीं। मैं दहेज के लालच में आ कतका काम ला कर डरे हूँ। ये दोनों हमारे अंदर में है, आप ना उसमें हाथ नहीं लगा सकते अभी। दहेज के लालच में बेटी ला नहीं समझिस, पर आए गरीब घर के बेटी ल मार डरिस साहब। अइसन आदमी ला जिंदा नहीं छोड़ना है, एला जहर समुद्र में लेके फेंक दो साहब। ये तो सजा बिल्कुल इसको मिलेगा, सजा तो बिल्कुल मिलेगा इसको। मारन दे साहब। ए कोटवार, इधर आ, चलो, लेके चलो। अब का बताओं मैं, हा देखा रे, नहीं दिसा, कुटी कुटी कटवा के फूल लखवा दे। चल, चल। ए साहब। हाँ, बोलो। वो मोर बेटा है साहब, 2 मिनट छोड़ दो, ओकरे से बात कर लूँ। अच्छा, बात करना है? हाँ साहब। कोटवार। एला छोड़। उसके बच्चे को उधर भेजो। अब माई लोगिन में धुरिया में तेकर से तही माई लोगिन बने धर। अउ यहू धर, अगर कहूँ भागे ल धरी, गोड़ में लरट ले पीटना। चल रे बेटा, जा रे, जा रे, जा रे, जा रे। मोर पाँव का परबे हत्यारा राजू, आज छोटे पर रहेस रे, खाना खाए नहीं सीखे रे, तेन अपन हाथ में धर के खाना खवाए तोला। रेंगे नहीं सीखे रे, तेन हाथ ला धर के चले सिखाए, पढ़ाए लिखाए। आज एक किसम के मोर घर ला दुर्दशा करही कि मैं नहीं जाने रे। अरे तोर जैसे बेटा ल बेटा नहीं कहे, नांगर के लेटा कथे रे हत्यारा। ए साहब, एला हमर अतेक दू दू झन नौकरी वाले रहते में, तैं ह भड़ा भड़ मारबे, हमन तोला देखबो। कोटवार। ऐसे बात। चलो कोटवार। अइसन बेटा ल बेटा नहीं कहे, नांगर के लेटा कथे, एला ना फांसी के सजा दे दो कोटवार। एला फांसी नहीं, एला हमन मेकरी बाग में लेके ढीलबो, जिंदा बघवा मन चीथ चीथ के खाही। चलो लेके चलो। बिल्कुल जिंदा मत छोड़ो साहब एला। देख रे बहिनी, मैं कतना खुशी खुशी शुभ काम करे बर जात हंव, अउ इमन कोन हरे जेन नहीं, रेरा धुकी कस मोर रद्दा। अरे चुप! हमर रेरा धुकी हे दाई। क्या हुआ रे कोटवार? रेरा धुकी का बात हे वो? मैं कतना खुशी खुशी शुभ काम करे बर जात हंव, मैं अपन पप्पू संग शादी करे बर जात हंव, अउ तुमन मोर रद्दा ल काटथो गा। ए गांव के मन ला मैं पूछथंव दाई, तुमन ला दूसर नाम नहीं मिलिस वो? खाली नाम मिलिस त पप्पू, नाम मिलिस त पप्पू। ए टूरी ह प्यार करत हे, जेकर संग शादी करी, तेकर नाम पप्पू। ए साले खुंजरी चुंदी वाले के नाम पप्पू। कहीं इही टूरा साले लांडा भांडा थोड़ी कटे रहे। ओखरे आगू में रेंगा के देखव। लेके जा तो कोटवार एक बार। चल बे। अरे साहब, एला कहाँ लेगत हव साहब? एला? हाँ? सेप्टिक पानी पिया हे। कहाँ लेगत हव साहब, बता ना। एला अभी जेल लेके जा रहे हैं। जेल लेके? हाँ। काबर साहब? अरे, अपने पत्नी को ना जहर देके मार दिया ले। नहीं साहब, नहीं। का ते सच बोलत हस साहब? तो क्या झूठ बोलेंगे हम लोग? अगर ऐसे बात हे साहब, त मोला ना 1-2 मिनट दे दे साहब, 2 मिनट बात। कोटवार, ओए। बात करूंगा, बोल रही है लड़की। कैसे करूँ तो? दे दो, बात करने के लिए समय दे दो। इहाँ मोर ठेका लगे हे का साहब? धाय छोड़ना, धाय धरना, धाय छोड़ना साले ला। अबे तुम्हारा काम ही क्या है? जा रे बाबू गोठिया रे। साले तुंहरे ठेका लगे हंव मैं। सुनत हस पप्पू? हाँ रानी। जेन मैं सुनत हंव तेन सही बात हे पप्पू? सही बात हे रानी। त मोला ये बता पप्पू, ते हा? हाँ। ते मोर से प्यार करे हस, ओकर से पहिली तोर शादी हो रहिस हे? हाँ, मोर शादी हो गे रहिस हे। त अइसन काबर करेस पप्पू? तोर शादी हो गे रहिस त मोला बता देतेस नहीं। मैं तोला अपनाए के खातिर ना अपन घर वाले जहर दे के मार दिस। देखिए बेंदरी टुरी ला, मोला बता नहीं देतेस कि बतातिस टुरा कहूँ मैं बिहाव कर दे रहेंव कहिके, त ये टुरी इलू मुलू मोहब्बत करतिस दाई, उठा के चप्पल नहीं देतिस। अरे हत्यारा, ते जेकर साथ अग्नि के सात फेरा लेके कसम खाए, ओकर साथ सात वचन निभाए के कसम खाए, तेखर नहीं ते कमा होबे। चल निकल जा। ए लड़की, रुको, रुको, रुको। चल लेके चलो। चलो। दोनों को सीधा थाना लेके चलो पहले, उसके बाद उसका फिर होगा। ए दे संगवारी हो, अभी आप मन ला हमन नाटक देखाए, दहेज प्रथा के बारे में नाटक देखाए। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।